3000 देबे त बनाबो कहिथे बहिनी। त दे नइ दे त, सब झन तो दे दे के बनवाए हे। कहाँ जात हच ओ रमसिल्ला? चाउर झोंके ल तो जात हँव फूलमती। चल न, तैं नइ जावस का? हमर राशन कार्ड नइ बने हे बहिनी। एतेक दिन हो गे हो, कइसे राशन कार्ड नइ बनवाए हे अभी ले? 3000 देबे त बनाबो कहिथे बहिनी। त दे नइ दे त, सब झन तो दे दे के बनवाए हे। 300 ह तो देखे नइ मिलत हे बहिनी, 3000 ला कहाँ ले पाबो? त काला खात हव? काला खाबो बहिनी, सोसाइटी के आघू म चाउर ह गंवे रहिथे, तेने सकेल सकेल के लाथन। अउ तोर देवर ह कमा के लाथे, तेखर लेके खाथन। भारी दुख तुहरो बहिनी। का करबो बहिनी? त कोखरो में जाता नहीं हो? सरपंच सचिव में गे रहेंव रमसिल्ला, ओहू मन बोल दिस बहिनी, ए बार साहब आए हे तेन ह बिना पैसा के कागज ल छुए घलो नहीं कहिके वो। ए दाई, अब कइसे करिहव? काय करबो वो, जिए खाए ल जाबो दाई, कायच करबो। एक पैली चाउर ला दे देतेंव फूलमती, त तोरो तो आठ नौ झन मुसवा पीला सही लइका ह हवय वो, कहाँ ले होहय? जादा चाउर मिलही कहिके तो आय रमसिल्ला, परिवार ला बढ़ा पारेंव बहिनी। धन हस फूलमती तहूँ ह वो। ले अब चाउर ह त नइ मिलत हे, चाउर के लालच करे हस त। चुनाव ह आथे तहाँ रोगहा मन दौड़ दौड़ के आथे, तहाँ देखाव नइ देवय। भई गे फूलमती, सब मतलब के साथी हे वो। ए भाई, फूलमती तोर मुँह ला देहँव, अउ कहिहँव, जा मोर राशन कार्ड ला बनवा के लाबे, फेर वोट ला देहूँ कहिके। का करंव बहिनी, जीव ह कउवा जथे ओ। ले अब मैं चाउर बर जात हंव, लाहूं त थोर बहुत तोल देहूं। दे देबे बहिनी, थोर बहुत ओ लइका मन के पूर्ति। हव, हव, देहां बहिनी, देहां ओ। त संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस होही, त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिए। धन्यवाद।